वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दांस्मपि मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। भवानी शङ्करौ वन्दे श्रद्धा विश्वास रूपिणौ। याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धाः स्वान्तः स्माश्वरम्। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा। आओ अंगना पधारो श्री गणेश जी। आओ आओ गजानन गणेश जी। माता गौरा के शिव भोला के लाडले गणेश जी। आओ आओ गजानन गणेश जी। आओ आओ गजानन गणेश जी, मोरे अंगना पधारो श्री गणेश जी। आओ आओ गजानन गणेश जी, मोरे अंगना पधारो श्री गणेश जी। आओ आओ गजानन गणेश जी, मोरे अंगना पधारो श्री गणेश जी। आओ आओ गजानन गणेश जी, मोरे अंगना पधारो श्री गणेश जी। माता गौरा के लाडले गणेश जी, शिव भोला के लाडले गणेश जी। खा पी के त आवत अइसे लागथे, लेकिन ताली म सहयोग प्रदान करो। हमला 55 दिन होगे आज घर ले निकले, आज जाबो कि सोचत हन, लेकिन शायद जाबो। अब का कहना हे? आओ आओ गजानन गणेश जी, मोरे अंगना पधारो श्री गणेश जी। आओ आओ गजानन गणेश जी, मोरे अंगना पधारो श्री गणेश जी। तुझको जो भी ध्यावे, रिद्धि सिद्धि का फल वो पावे। तुम काटो सकल कलेश जी, तुम काटो सकल कलेश जी। आओ आओ गजानन गणेश जी, मोर अंगना पधारो श्री गणेश जी। आओ आओ गजानन गणेश जी, मोर अंगना पधारो श्री गणेश जी। जय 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 गणराज तुम्हारी, कृपा करो जाए बलिहारी। ओ, जय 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 गणराज तुम्हारी, कृपा करो जाए बलिहारी। तुम रहना साथ हमेश जी, तुम रहना साथ हमेश जी। आओ आओ गजानन गणेश जी, मोर अंगना पधारो श्री गणेश जी। आओ आओ गजानन गणेश जी, मोर अंगना पधारो श्री गणेश जी। माता गौरा के लाडले गणेश जी, शिव भोला के लाडले गणेश जी। आओ आओ गजानन गणेश जी, मोर अंगना पधारो श्री गणेश जी। आओ आओ गजानन गणेश जी, मोर अंगना पधारो श्री गणेश जी। मोर अंगना पधारो श्री गणेश जी, मोर अंगना पधारो श्री गणेश जी, मोर अंगना पधारो श्री गणेश जी, मोर अंगना पधारो श्री गणेश जी। भरत प्रिय रामचंद्र की जय। नीलाम्बुज श्यामल कोमलांगम, सीता समारोपित वाम भागम। पाणौ महासायक चारु चापम, नमामि रामं रघुवंशनाथम्। लोकाभिरामं रणरंगधीरं, राजीवनेत्रं रघुवंशनाथम्। कारुण्यरूपं करुणाकरन्तं, श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। मोर छत्तीसगढ़ महतारी के कोरा म बसे ये बालोद जिला, अउ बालोद जिला के कोरा म बसे ये पावन गांव, पावन धाम बोड़रा, अउ ये पावन बोड़रा के पावन धुर्रा माटी म खेलत इहां के जम्मो नान्हे नान्हे बाल गोपाल, अउ वो अचरा के छइहां म रखइया जम्मो दाई दीदी बहिनी, मोर नौजवान साथी, अउ नौजवान साथी ला अपन अनुभव के बटइया इहां के जम्मो बुजुर्ग सियान, अवइया जवइया सब ला रिझइया, हंसइया, गुदगुदइया, मानस मनी, मीठ भाखा के धनी, जइसे ऋषि में उद्दालक, वइसने मंच के संचालक गुरुदेव, अउ सम्मेलन मंच में जतक भी बइठे हो, ज्ञानी, ध्यानी, बैरागी, आदरणीय हमर भाई, माइक वाला भैया, कैमरा वाला भैया, लाइट वाला भैया, टेंट वाला भैया, रसोई घर में, कौशल्या भंडार में सेवा देवइया जम्मो भाई बहिनी, अउ दू पइसा चार पइसा करके अतक जान मंच के सजइया जम्मो दान दाता, आप सबो के श्री चरण कमल म श्री राम मानस परिवार, ग्राम मोतिमपुर, पोस्ट कुंडेल, विकासखंड मगरलोड, जिला धमतरी के ये अबोध लइका मन के डहर ले दंडवत प्रणाम हे, प्रणाम ल स्वीकार करो। कभू कभू सोचथों मैं ह, अरे कोन से जन्म में कोन से पुनीत कार्य करे रहे होबो, पुण्य कर्म करे रहे होबो, ते आज हमला भगवान के कथा कहे बर मिलत हे। ये गर्व के बात हे। अउ सुनना ओकर से ज्यादा गर्व के बात होथे। अइसने मंच के खाल्हे में बइठ के हम कथा सुनत रथन, कोनो कथाकार ह कथा कहत रथन, तब हम सीना ठोंक के कथन। वास्तविक में नहीं, कोनो जन्म में अच्छा पुनीत कार्य करे रहे होबो, भगवान के भजन कीर्तन करे रहे होबो, स्वाध्याय करे रहे होबो, भजन करे रहे होबो, तब हमला आज भगवत कथा सुने बर मिलत हे। अउ मोर महतारी बाप हो, आपके पावन धाम अयोध्या में मान लो जाए एक झन सियनहिन दाई हे सबरी, अउ ये कहव कि राम आवत हे कहिके, ना दीदी, राम आवत हे। राम आएंगे तो दिया न जलाएंगे, राम आएंगे तो दिया न जलाएंगे, मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। आओ जीव के कथा सुनबो। जउन जीव ह दाई 10,000 साल तक इंतजार करिस, काबर? राम आही। वो 10,000 साल तक करे हे, हमन 500 साल होगे इंतजार करत, मोर अवध में राम आही, है ना? सबसे महतारी बाप मन से दोनों हाथ जोड़ के निवेदन हे, वो दिन बिल्कुल ना एक दीपावली होना चाहिए काली 22 तारीख को। पूरा एक दीपावली होना चाहिए। अउ जेन ह नहीं प्रदूषण में ज्ञान झाड़ही नहीं हे, तेला समझा दो रे भाई, निवेदन हे, है ना? दीपावली से ज्यादा फटाका फूटना चाहिए कथों मैं तो। काबर? राम कोन हे? त संत मन कहिस, राम ये भारत के आत्मा हे, जे 500 साल के बाद प्रविष्ट होय बर जात हे ये शरीर में, समझो। आज मोला कथा मिले हे आदरणीय संचालक महोदय के माध्यम से, आयोजक समिति के माध्यम से मोर बंटवारा के प्रसंग हे। गोस्वामी तुलसीदास जी महाराज कहिस कि कंद मूल फल सुरस यति, दिए राम कहवानी। प्रेम सहित प्रभु खाए, बारंबार बखानी। एक जीव मुक्ति के द्वार में खड़े हे दाई हो, अउ जउन मुक्ति के द्वार में जउन जीव खड़े रथे ना, भगवान के ना अथाह श्रद्धा, भगवान के प्रति अथाह श्रद्धा, अथाह समर्पण लिए खड़े रथे। तब वो जीव कर राम आथे। राम अइसे फोकट में नइ आय दाई। राम ला पाए बर बहुत कुछ सहे ल पड़थे, बहुत कुछ सुने ल पड़थे, बहुत कुछ करे ल पड़थे। कतको झन मन कथे, कुछ पाए बर कुछ खोए ल पड़थे। सही बात हे दीदी, भैया, कुछ पाए बर कुछ खोए ल पड़थे कथे, कथे नहीं? लेकिन नहीं, कुछ पाए बर कुछ करे ल पड़थे। हाँ, कुछ करबे तब होही। हमर मन के मन में इही बात ला नहीं बइठा दे हे कि गाय दूध देती है, अइसे कहिके। गाय दूध नइ दे दादा, निकालना पड़थे। हाँ? प्रयास करना पड़थे। हाँ? प्रयास करना पड़थे तब होथे वो ह। सबरी ला देखो। चलो, ये कथा ला मैंने आध्यात्मिक दृष्टि से नहीं, एक कथा के माध्यम से समझाए के प्रयास करहूं। ये सबरी कोन हे? त सबरी कोन हे, त ये शब्द के नहीं, विच्छेदन करके देखे संत मन ह, जो पूरा माया, मोह, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, दुनिया भर के जो सांसारिक विकार हे, ओकर से जोन बरी हे, जोन स्वतंत्र हे, वही सबरी कहे। जौन जीव हा सांसारिक मोह से, सांसारिक व्याधि से, सांसारिक प्रवृत्ति से दूर हो गे, वही सबरी कहे। श्री रामचरित मानस ले आधार मानकर अगर हम पद्म पुराण में जान, त संत मन वहां लिखे हे कि ये सबरी ना एक राजा घराने रिहिस कथे पहिले। हाँ? बहुत अच्छा रूपवती, गुणवती, शीलवती, बहुत सुंदर, है ना? अउ ओकर राजा के थोड़ा प्रवृत्ति हे ना, अहंकारी रिहिस कथे। वो रानी रोज सुबह उठतिस दाई हो, वो सुबह उठ के नहीं नहातिस, खोरतिस, रसोई बनातिस, भगवान के पूजा पाठ करतिस, अपन पति जी के खाना खवातिस। बहुत बहुत शालीनता भरे जिंदगी जिए वो स्त्री, वो नारी, वो रानी हे। या ये कहि दो कि वो एक भक्तिमती नारी रिहिस, जेन ह पूजा अउ उपासना, वासना नहीं रिहिस ओकर पास में, वो वासना ल घलो नहीं, उपासना में नहीं बदल देत रिहिस वो नारी। एक दिन अपन राजा ल कहिस, "हे प्राणनाथ, चल ना, ये जिंदगी के ठिकाना नहीं हे, त कइसे करबो रानी? चल तीर्थराज प्रयाग में मेला लगे हे कुंभ के, घूम के आबो। कुंभ के मेला लगे हे, चल ना महाराज घूम के आबो।" राजा कथे, "अब्बड़ काम हे वो, है ना? राजपाट ला देखे बर अब्बड़ काम लागथे, है ना? समय दे लागथे राजपाट ला, ले ना एक आध दिन जाबो।" त कहिस, "नहीं महाराज, चल देतेन त हम मन गंगा में स्नान कर लेतेन, हमरो जीवन धन्य हो जतिस महाराज।" कथे, "तीर्थराज प्रयाग में जोन जी हो जाके डुबकी लगाथे, ओकर बेड़ा पार हो जथे," कथे, "चल हम मन जाबो।" महाराज मान गे। त गलती एक ठन करिस दाई, जब भी कथा सुने बर जाना हे, तीर्थ जगह में जाना हे, नहीं त अहंकार ला ले भर के नहीं चलना चाही कहिस। जीवन में जब अहंकार आइस, मतलब न ओकर भक्ति के कोई जगह नहीं बाँचे कहिस। जइसे अभी आप मन इहाँ कथा सुने बर आ हो, त पनही ल पंडाल के बहिरी में छोड़ के आ हो, है ना? आ हो नहीं? संत मन किहिस कि पनही ना अहंकार के स्वरूप हे किहिस, अहंकार के पनही ला। जइसे आप मन कोनो श्याम सुंदर भगवान कृष्ण के, मर्यादा पुरुषोत्तम राम के मंदिर में जाथो नहीं, त सीढ़िया खाल्हे में पनही ल छोड़ देथो, है ना? अउ पनही ल छोड़ के जाके भगवान के सुंदर मुखड़ा के दर्शन करथो, वइसने वो अहंकार ला छोड़ के प्रभु के दरबार में जाना चाही किहिस। जीवन में जब भी अहंकार आय त परमात्मा के चरण कमल ला देखो किहिस, अहंकार दूर हो जाही। पनही ल जइसे दाई बहिरी में छोड़ के आथन ना, वइसने। अउ जइसने एक ठन अउ उदाहरण दूहूं मैं, हाँ, दीदी मन ह बिंदी लगाथो बढ़िया, 5 रुपया, 10 रुपया के 40 ठन, 50 ठन बिंदी आथे दाई, वो बिंदी ल हमर दीदी मन माथा म लगाथो। अउ आजकल नहीं, 400-500 रुपया के सैंडल आ गे हे दीदी मन बर, आ गे नहीं? अब ओमे कोनो हम 1 लाख रुपया के सोना चांदी ल घलो जड़ देबो ना दाई, तभो ओला मुड़ में नहीं पहिनन, ओला पैरे में पहिने जाथे। तो याद रखना मेरे दोस्त, जब भी जीवन में अहंकार हो ना तो सिर पे न चढ़े यार, है ना, उसको पैर के नीचे ही रखो। अउ खासकर भगवत कथा जब सुने बर बइठत हो ना, त अहंकार, है ना, बिल्कुल नहीं रखना चाहिए। गोस्वामी तुलसीदास जी महाराज कहे, "मन क्रम वचन छाड़ी चतुराई, तापर कृपा करे रघुराई।" जोन मन से, कर्म से, वचन से चतुरता ला छोड़ देथे ना, परमात्मा ओकरे ऊपर रिझथे कहे। तो आओ, कुंभराज प्रयाग में जब राजा गिस नहीं, ते सैन्य बल के साथ में गिस कथे। हम राजा अइसने नहीं जान, चलो, अहंकार ल साथ लेके गिस, उहाँ अइसने नहीं, पंडाल लगे हे, कथा चलत रहे, साइड में नहीं, बढ़िया से नहीं, वो नहीं सुमन, हाँ, रहे बर अपन जगह, अब मुंधरहा कोन नहीं नहाए बर गिस, राजा रानी बढ़िया नहाइस, दोनों कोई राजा रानी कुंभ में स्नान करिस। वो गंगा जमुना सरस्वती के जो संगम स्थल हे, वहाँ स्नान करे के बाद में घर में अइस ओ राजा रानी, है ना? तो आओ, ये प्रसंग ला आगे बढ़ाए के पहले एक छोटे से भजन, बोलिए सियावर रामचंद्र की जय। भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। सुनो तो गंगा ये क्या सुनाए, कि तेरे तट पर वो लोग आए, जिन्होंने ऐसे नियम बनाए, कि प्राण जाए पर वचन न जाए। गंगा हमारी हो एक दुखियारी कहे बात ये रोते रोते। राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप धोते धोते। ओ राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप धोते धोते। गंगा हमारी हो एक दुखियारी कहे बात ये रोते रोते। राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप धोते धोते। ओ राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप धोते धोते। हर हर गंगे, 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 हर हर गंगे। सखियों के संग रहने वाली पतितों के संग रहती। हम उस देश के वासी हैं जिस देश में गंगा बहती हो। ऋषियों के संग रहने वाली पतितों के संग रहती। ना तो होठों में सच्चाई, ना ही दिल में सफाई, करके गंगा को खराब, देते गंगा की दुहाई, करके गंगा को खराब, देते गंगा की दुहाई। हो करे क्या बेचारी, हो करे क्या बेचारी, जब अपने ही लोग डुबोते। राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप धोते धोते। हो राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप धोते धोते। हर हर गंगे, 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 हर हर गंगे। वही है धरती, वही है गंगा, बदले गंगा वाले हो। सबके हाथ लहू से सने हैं, तन उजले मन काले। वही है धरती, वही है गंगा, बदले गंगा वाले हो। सबके हाथ लहू से सने हैं, तन उजले मन काले। दिए वचन भुला के, झूठी सौगंध खा के, अपनी आत्मा गिरा के, चले सर को उठा के, अपनी आत्मा गिरा के, चले सर को उठा के। हो, अब तो ये पापी, हो, अब तो ये पापी गंगा जल से भी शुद्ध न होते। राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप धोते धोते हो। राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप धोते धोते। गंगा हमारी, ओ, एक दुखियारी कहे बात ये रोते रोते रोते। राम तेरे गंगाजल हो गई, पापियों के पाप धोते धोते हो। राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप धोते धोते हो, पापियों के पाप धोते धोते, पापियों के पाप धोते धोते। हर हर गंगे, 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 हर हर गंगे। बोल गंगा मैया की जय, बोल राजा रामचंद्र की जय। बोलिए राजा रामचंद्र की जय। राजा रानी तीर्थराज प्रयाग में डुबकी लगा के आइस घर में, जी है ना, रुके बर नहीं, टेंट लगाए रहिस हे, छावनी बनाए रहिस हे, तिहां आइस, है ना। रानी लकर धकर नहीं, रांधिस गढ़िस होही, नाश्ता पानी करिस, तहने चल कथा सुने ल जाबो। महाराज, चल कथा सुने ल जाबो। महाराज बइठ गे बियास गद्दी में, कथा चलत हे दाई हो। राजा कहिस, रानी, एक काम कर, गंगा नहा डारे तें हा, कथा सुन के का करबे नारी परानी, अब चार झन में जाके बइठबे ना, तब जा राजा के मठ बहिसनी होथस तें हा, तब तें मत जा, अइसे कहिस, है ना? जिद करिस, राजा मानबे नहीं करिस। अउ राजा जब अइसने जगह आके बइठिस नहीं, कुर्सी लगा के बइठिस, मैं राजा हूँ, है ना? एक बात ध्यान देना, जब भी कथा सुने बर आना ना, त कुर्सी के भरोसा मत आए करो। कुर्सी में जगह नहीं हे, त भुइयां में बइठो, बाकी सुनो। वो राजा ह नहीं हे, जाके अइसने बीच पंडाल में आगू में बइठे हे, कुर्सी लगा के, सिंहासन लगा के, ब्यास गद्दी ले कथा चलत रहय, भजन चलत रहय। अउ पोंगा ह नहीं हे, एकरे माइक लगे रहिस कथे, उही डहर कर दे रहिस मुहूं ला। रानी सुनिस तहन झूम झूम के नाचिस गा घरे में, है ना? गोड़ ह नी थिरके ओकर, महूं जातेंव, भगवान के नाम में ताली बजा लेतेंव, महूं जातेंव, भगवत कृपा होतिस मोर ऊपर, महूं भजन कर लेतेंव। अइसे रानी के मन एकदम उतावला हो गे। रानी के मन भगवत कथा के प्रेम के प्रति इतना उनिहार होइस, ओला मालूम नहीं परिस के वो नहीं। वो अपन जगह से कतका बेर में बीच, अइसने पंडाल के बीच में आके नहीं झूम झूम के नाचे ल धलिस, पता नहीं चलिस ओला रानी ला। हाँ? राजा देखिस नहीं, डेना ल धरिस, सब खींचत ले गिस। हाँ? है ना? अउ ढकेलिस रानी ला। रानी कथे, "महाराज, मोर गलती का हे?" दूनों ठन आँखी ले आंसू बोहावत हे, देखो, है ना? आंसू बोहावत हे दूनों ठन आँखी ले गंगा जमुना के। कथे, "महाराज, अरे भगवान के भजन करे बर का, है ना, का करे लागही मोला? भगवान के भजन में ये रूप, ये सुंदरता आड़े आवत हे ना, त ये तो धिक्कार हे अइसन शरीर ला। एक राजा के रानी बन गेंव महाराज मैं, हाँ, अउ रानी बन के का मैं भगवान के भजन नहीं कर सकंव? अइसन रानी होना धिक्कार हे ना? अइसन धन संपत्ति, अइसन सुंदरता नहीं चाही मोला, है ना? लेकिन मैं भगवान के भजन करना चाहत हंव।" रानी ह रात भर रोइस गा, पहाट के 3 बजे उठिस अउ उठ के नहीं तीर्थराज प्रयाग में गिस, कनिहा भर नहीं जल में खड़ा होकर के हाथ ऊपर करके किहिस कि हे परमात्मा, अरे सुंदरता, सुंदर होना या सुंदरता मोला मिले हे एक भक्ति के रास्ता में बाधा हे, त अइसन सुंदरता मोला नहीं चाहिए महाराज। आँखी ले आंसू गिरत हे, भक्तिमती रानी हे। आंसू गिरत हे त तीर्थराज प्रयाग के जल कहाथे, है ना, हम धन्य हो गेन रानी, तोर आंसू हमर, है ना, जल में गिरिस हे। रानी दोनों हाथ ऊपर करके रोवत हे, गदगद गदगद रोवत हे, कहाथे महाराज, हे प्रभु, हे परमात्मा, ते मोला अगला जनम में कोनो गरीबिन घर जनम दे देबे परमात्मा। अरे अतना सुंदर झन बनाबे प्रभु। अरे मोला कारी बिलई भला बना के ते भेज देबे दुनिया में। कोनो राजा के रानी मत बनाबे मोला। अरे कोनो बनिहारिन के बेटी बना के भेज देबे, लेकिन मैं आपके भक्ति ला नहीं छोड़ सकूं महाराज। एक गलती करे बर जात हंव महाराज। अइसे कहि के रानी ह नहीं जल समाधि ले लिस गा, आत्महत्या करिस ओ रानी। रानी जब आत्महत्या करिस नहीं, भगवान घलो ओकर गुहार ला सुनिस हे। अंत मति सो गति कथे, जउन अंत समय में जइसन सोचथे, ओह वइसने जीवन धर के, वइसने तन धन धर के ये धरती में फेर आथे कथे। ओ रानी फेर अइस जनम धर के। काकर घर दाई? भील के सरदार रहिस हे, जेकर नाम सबर रहिस कथे संत मन ह, ओकर घर में बेटी के रूप में जनम धर के आइस। न तो कोनो सुंदरता रहिस ओमे, है ना, न कोई अमीर घर जनम धर के आइस, न कोनो राजा के रानी बनिस। हाँ, बेटी जनम धर के आइस नहीं, भारी खुशी मंगल मनइस। बेटी मन ह जल्दी बाढ़ जथे, पोंग पोंग ले, वइसने नहीं बाढ़ गे बेटी ह जल्दी, 12 साल में पहले बिहाव कर दे बेटी मन के, हैं? है ना, सबर ह नहीं किहिस अपन सियनहिन ला, सियनहिन सुनथस वो। ये नोनी हमर घर रात दिन पूजा पाठ में भिड़े रथे। ये पूजा पाठ करत करत कोनो ये सधवइन लहुट गे, एक झन बेटी हमर का होही? हैं? तेकर ले अइसे करथन, बेटी के बिहाव कर देथन कहिस। हाँ? कन्यादान करबो त हमरो मन के नहीं पितृ ऋण ह उतर जही। हम मन ह गंगा नहा डारबो, बेटी के हाड़ में हरदी लग जही। त वास्तविक में नहीं लड़का खोजिस ओकर बर गा अपने जाति सगा में, देखो, जाति सगा में। अब समझ गे होहू का कहना चाहत हंव मैं ते। अपन जाति सगा में, है ना? अब सब तो फिक्स हो गे हे, तेल मैन बरात, है ना? शादी के एक दिन पहले सबरी ल बलइस महतारी ह, गोदी में बइठइस ओला, है ना? अउ शिक्षा दिस, बेटी, ते जिहां जाबे, तिहां ससुर ल पिता के समान मानबे, पति ल परमेश्वर मानबे, व्यवहारिक जीवन जीबे बेटी तेहा, है ना? समझात हे। आजकल के महतारी मन बरोबर नहीं, कहीं कहीं दमाद ह नहीं तुरंत फोन करबे बेटी, अइसे वाला नो हे, है ना? आजकल तो उसने होथे गा। वो तो ते कहीं कहे नहीं रबे, सट ले फोन जाथे, "हेलो मम्मी, तोर दमाद पदो रहा हे कि क्या?" होथे, सही बात हे भैया, हमन भुक्तभोगी हन, है ना? वो का साग खात हे, तेला रोज दिन जानथे ओकर महतारी ह, तुरिया म 5 कोस में हे ते ह, हैं? तेकर से घर बने नहीं दाई, बिगड़थे, है ना? जतकी ज्यादा दिन में ना बातचीत करबे ना, ओतकी मया रथे, है ना? व्यवहारिक आदमी हन, परिवार में हम चलत हन, जानथन गा हम मन, है ना? बेटी ल बढ़िया शिक्षा देवत हे माता ह ओकर, है ना? एक नजर परिस, एक ठन कुरिया में नहीं तारा लगाए रहा है, नजर परिस, वो कुरिया में तारा काबर लगे हे दाई? अइसे कहिके पूछिस सबरी ह। तोला का करे बर हे बेटी? नहीं बता दाई, का करे बर हे वो तोला? है ना? हाँ, वो मुड़ ल गांथत हे, मुड़ ल, बेटी सबरी। मुड़ ल गांथत हे। नहीं माँ बता, नहीं दाई बता, का हरे वो? तब बता पारिस ओला। बेटी, तोर बरात आही ते दिन में नहीं, भोज करबो, है ना, भोजन देबो बरतिया मन ला, तेकर बर नहीं, बहुत अकन पशु पक्षी मन ला नहीं हे, तोर पिताजी ह लान के धांधे के रखे हे कहिस, है ना? बरात आही तहन ओमा सब्बो ल मारही, काटही, तहन ओकर नहीं चिकन मटन बनाही, अइसे कहिस। खवाही, बरतिया मन खुश हो जाही, है ना? चुंदी ल धर रहिस हे, बाल ल गांथे बर, त ओला झटकारिस, सबरी ह झटकारिस, नहीं, छोड़, छोड़ माँ, मैं मांग न कुराऊंगी, ये सब झटकारिस अउ भागिस, कदे डहर भागिस? उही कुरिया डहर। एक ठो बड़े जान पथरा धरिस दाई। देखो, पथरा ला ज्ञान के स्वरूप के, पथरा कठोर होथे। कतको झन मन ह नी, वो पथरा ला जड़ कहे हे, है ना? जाकी रही भावना जैसी, प्रभु मूरत देखी तिन तैसी। जेकर भावना जइसने हे ना, वइसने देखथे, ओला ज्ञान के स्वरूप लागिस। कहे हे पथरा, सबरी ला पथरा उठाइस, अज्ञान रूपी ताला ल मारिस, ताला टूटिस, अउ भड़ांग ले खोलिस गा कपाट ला, जतक चिरई चिरगुन रहिस, पशु पक्षी रहिस, वो भर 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 भागिस भइया। सब उड़ा गे, पशु मन भाग गे। अब जाते जाते सबरी ला एक एक बात हर पक्षी, हर पशु बोलिस कि सबरी दाई, आज ते हमन ला स्वतंत्र करे महतारी, भगवान तोला एक दिन जरूर स्वतंत्र करही दाई। एकरे सेती कहे संत मन ह, काकरो ना बददुआ मत लो, लेना हे त दुआ लो। अउ पशु पक्षी के दुआ लगिस, अब वो बेटी बिहाव करे के लिए एक बेटी भागिस जंगल डहर ला। तब बहुत कठोर शब्द बोलथों मैं करा, चाहे किसी को भला लगे या बुरा। आज के हमर नौजवान पीढ़ी ला देखन मोर माई बाप, आज देखन, आज हमर नौजवान पीढ़ी ला, जेन लइका ला महतारी मन ह पोटा फोर के उतारे हे, लोरी गा हे, सुना हे ओला, है ना? काजर के कोठी मा चंदा लुका गे रे, बैरी बने हे छाँव मा। अरे जेन महतारी हा खून ला दूध बना के पिया हे, जेन लइका ला पोसे बर नहीं, वो बाप चिरहा पनीर ला पहिन के अपन लइका मन ला जींस ट्राउजर पहिनाथे आज। जवान होथे उही बेटी बेटा, महतारी बाप के छाती में जब लात मारथे ना, तब अइसन मंच ले बोलना पड़थे मोला। अरे हम कहाँ जा रहे हैं? आजकल के बेटी बेटा मन ह नहीं, काम ला पाए बर भागथे, भागथे ना दाई। ये दो मत के बात नोहे, सत्य बात हे। काम ला पाए बर भागथे। अउ मोर महतारी सबरी कोन ला पाए बर भागिस? राम ला पाए बर भागिस घर ले। घर ले भागिस, जंगल में गिस, कई जगह भटकिस वो बेटी हा। हाँ? 2 दिन होगे, 4 दिन होगे वो बेटी हा। मन करे घर जातेंव का कहिके। अब कउनो बेटी ह 4 दिन घर से बाहर रही न आही त समाज वाला मन उंगली उठाही। हाँ? बेटी मन के जीवन में आज देखथो ना, श्री रामचरित मानस में एक अउ प्रसंग हे अहिल्या के। बेटा कतको गलती करे, हाँ, बेटी से भूल से भी हो जाही गलती नहीं त जीवन भर बर कलंक लग जाथे दाई। वो बेटी सबरी जगह जगह भटकत हे, कोनो कर संत ऋषि कर जाके हाथ जोड़े, "महाराज मोला आश्रय दे दो," कोनो नहीं रखिस। यहाँ स्त्री मन के प्रवेश वर्जित हे, यहाँ नहीं रह सकस सबरी ते, नहीं, नहीं, नहीं रखन तोला। एक दिन बर पेड़ के छइहां म बइठ के बिचारी रोवत रहय, कृशकाय शरीर, पतली दुबली शरीर के, हृदय में परमात्मा ना ओकर ना स्फुरना भरिस कि बेटी ते हनी एक काम कर, सेवा कर। सबरी कहे, "काकर सेवा करहूं महाराज?" अरे कोनो संत ऋषि महात्मा मन ह कोनो सेवा करे बर देबे नहीं करे, काकर सेवा करहूं मैं? नहीं, जइसे भी हो सेवा कर। मतंग मुनि के आश्रम में नहीं, 2 बजे, 3 बजे रात को लकड़ी डोहा डरे, पानी भरे, फूल टोर के लान के रखे, है ना? एक दिन मतंग मुनि महाराज ला पता करिस, "अरे सेवा करथे ते कोन ए, दिखे नहीं कथो, त ओला पकड़ो," कहिस। एक दिन लकड़ी गट्ठा ल पकड़ पटकिस नहीं, ततकी बेर में एक झन साधु हो नहीं, ओकर हाथ ला धरिस, "चल महाराज करा, चल, आज तोर बुता ल बनाहूं।" मतंग मुनि महाराज कर गिस, मुड़ी ल गड़िया दे हे बेटी ह, ओकर मुड़ में हाथ ल रखिस अइसे, हाँ, बेटी डर्रा झन ते ह, आज ले मैं तोला बेटी मानहूं किहिस, बेटी बना कर रखिस ओला। अपन चेला चंगुरिया मन ल किहिस, एक ठन कुटिया देव जी एला, अब ये कुछ नहीं करे, मात्र करही त का करही, भजन करही भगवान के किहिस। भजन करत हे सबरी ह, हाँ। मतंग मुनि महाराज के नहीं ऊपर जाए के समय होइस, त सबरी ल पहिली बलाइस, सबरी ल पहिली बलाइस, है ना, मोर बेटी ल बला के। अउ आज भी न दाई हो, हमर देहात एरिया मन में नहीं हे, कोनो पिताजी के तबीयत खराब हो गे नहीं, जाए के बेरा होथे ना, त वो कथे, "मोर बेटी ल बलाबे," अइसे कथे, कथे नहीं दाई हो, आज भी कथे। किहिस, "बला, मोर बेटी ल बला।" मुड़सरिया म बइठिस, किहिस, "बेटी सबरी, मैं घर जात हूँ।" "त महूँ जाहूँ महाराज।" "तोला लेग नहीं सकों।" "त कब आबे?" अइसे कहे। इतना भोली सबरी देखो, इतना भोली सबरी, "महूँ जाहूँ तोर संग में महाराज।" वो किहिस, "बेटी, तुझे वहाँ जाथे ते नहीं आए वो लहुट के।" "त महाराज मोर का होही? मोला ते बेटी बना के रखे रहेस, आज फेर अनाथ करत हस, सनाथ कर रहेस तेला, अब का होही मोर?" वो किहिस, "बेटी तो कुछ नहीं, है ना, तो कुछ नहीं होय। भगवान ऊपर भरोसा कर।" "अरे कइसे ढंग के करहूँ भगवान ऊपर भरोसा? भरोसा तो तोर ऊपर करत रहेंव महाराज।" वो किहिस, "बेटी, मैं भगवान ला आज तक तो देखे जरूर नहीं हों, लेकिन जा मैं तोला वरदान देत हों, भगवान एक दिन तोला खोजत आही।" हाँ, अछरा म बांध के रखिस मतंग मुनि के बचन ला सबरी हा, अछरा म बांध के रखिस। त संत मन किहिन, अउ गांव देहात में एक ठन कहावत हे, "नोई दुहना परसा पान, अउ गुरु के बचन ला सच्चा जान।" मानिस सबरी ओकर बात ला, है ना? अउ इंतजार करिस राम के, राम आही। कतको झन मन कहे, "तोर घर राम नहीं आय सबरी, तोरे घर राम आही डोकरी।" हाँ, तोर घर राम नहीं आय, त कहे, "आही बेटा हो, आही रे, मोर गुरुजी कहे राम जरूर आही, राम जरूर आही।" ओ सियनहिन दाई सबरी हा, ओइसने करत, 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 करत नहीं, 10,000 साल हो गे दाई, 10,000 साल के इंतजार करत हे सबरी। त श्री रामचरित मानस में प्रसंग अइस कि ताहि देई गति राम उदारा, अउ सबरी के आश्रम पग उधारा। त्रेता युग में भगवान जब अइस, बनवास होइस, माता जानकी ल खोजे बर अइस, त गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखथे कि सबरी के आश्रम ल पूछत पूछत अइस, है ना? सबरी के आश्रम केदे हरे गा? सबरी अपन कुटिया ला घर समझे, लेकिन भगवान ओला आश्रम समझ के अइस। तूने आंगन नहीं बहोरा, तूने आंगन नहीं बहोरा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान। माता सबरी बिन मुंधरहा ल उठे, अउ 1-2 किलोमीटर ला बहार डरे, मोर राम आही त एक ठन गोटी झन गड़े। रोज दिन एक ठन बहारी ल बहारत बहारत जाय न, त रोज दिन एक ठन बहारी ठूठी बहारी बन जाय दाई, अतना बहारे हो। भगवान राम के गोड़ में एक ठन गोटी झन गड़े, मोर राम के गोड़ में इतना प्रेम। भगवान ला आना परिस। भगवान राम अउ लक्ष्मण पूछत पूछत अइस, सबरी केदे कर रथे जी, बताहू से। त जे काम, क्रोध, लोभ, मोह, वासना, है ना, ये जतक भी संसारी विकार हे, ओकर से, है ना, ओमे संलिप्त रहिस ते आदमी मन ला पूछिस, राम ला नहीं पहचान पाइस। राम ह अइस, सबरी के आश्रम ये हे। भगवान राम वो महटी असन में खड़े होके देखत हे, महटी में बइठे सबरी ह, है ना? कमर झुक गे हे, बाल पाक गे हे सबरी के। अइसे करके देखिस धुरिहा ले, धुरिहा ले देखिस न त भगवान खड़े हे। वाह प्रभु, राम आ गे। मोर गुरुजी किहिस तइसनेच हे एकर रूप ह, कइसन हे रूप ह? सरसिज लोचन नयन विशाला। मोर गुरुजी बताहे तइसनेच हे ओकर रूप ह, है ना? भगवान आ गे, है ना? मोर जगह आ गे। त मोर गरीब के कुटिया म कहाँ आही भगवान ह? ओकर ले कइसे करथों? इही कर ले देखथों नजर भर के, अउ आँखी ल मूंद दिस सबरी ह। एक झन पूछिस, "सबरी, आँखी ल तें कार मूंदत हस?" सबरी कथे, "बेटा हो, भगवान राम तो मोर घर आय नहीं। अरे, ओती ल देख के, ओला नजर भर देख के, मोर आँखी के रस्ता मोर हृदय में बसावत होगे।" ओ डहर राम कहाथे, भाई लक्ष्मण, सबरी दाई ह रिसा गे हे, तइसन लागत हे, बलात घलो नइ हे, चल तो कहिके, है ना? त संत मन किहिन दाई, भगवत भक्ति के रास्ता में तें दू कदम चलबे त भगवान ह नहीं, चार कदम चल के आथे, अइसे कथे। अरे दो कदम तुम भी चलो, दो कदम हम भी चलें, मंजिल है मेरे राम जी आएंगे चलते चलते। अरे दो कदम तुम भी चलो, अब दो कदम हम भी चलें। राम आवत हे, सबरी ह देखत हे, आँखी ल मूंदे हे। राम आगू म आगे सबरी के, सबरी बइठे बइठे आँखी ल मूंदेच हे। किहिस दाई, माँ, सबरी ल माँ किहिस ओ ह। हाँ, सबरी ल कोनो नहीं हे, नाम से नहीं पुकारिस, है ना? माँ, मीठ बानी ले सुनिस न सबरी तृप्त हो गे। अरे अइसे लागे जानो मानो जनम जनम के भूखा ला भोजन प्राप्त हो गे। सबरी ल आँखी खोल के देखथे, सामने संहत परमात्मा खड़े हे। मन में तो बहुत कुछ कहना चाहत रहिस सबरी, लेकिन कुछ नहीं कहि सकिस। एकरे सेती कहे हे दाई हो, अरे बहुत ढूंढा तुझे, अरे बहुत ढूंढा तुझे मेरे राम, पर तेरा कहीं पता नहीं। और जब तेरा पता चला तो मेरा कहीं पता नहीं। बोलिए राजा रामचंद्र की जय। भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। बोल शंकर भगवान की जय। के डोरी सांस के बंधे बम भोला ले, डोरी सांस के बंधे बम भोला ले। जीव शिव है, शिव जीव है, शिव जीव है, जीव शिव है, पचरतन के टोला ए, जाना तोला मोला ए। डोरी सांस के बंधे बम भोला ले, डोरी सांस के बंधे बम भोला ले। डोरी सांस के बंधे बम भोला ले, ओ डोरी सांस के बंधे बम भोला ले, ओ डोरी सांस के बंधे बम भोला ले, ओ डोरी सांस के बंधे बम भोला ले। जीव शिव है, शिव जीव है, शिव जीव है, जीव शिव जाना तोला मोला ए। ओ डोरी सांस के बंधे बम भोला रे, डोरी सांस के बंधे बम भोला रे, डोरी सांस के बंधे बम भोला रे, डोरी सांस के बंधे बम भोला रे। शिव जीव है, जीव शिव है, शिव जीव है, जीव शिव है, पाँच रतन के डोला ए, जाना तोला मोला ए। डोरी सांस के बंधे बम भोला रे, डोरी सांस के बंधे बम भोला रे, डोरी सांस के बंधे बम भोला रे, सांस के बंधे बम भोला रे, डोरी सांस के बंधे बम भोला रे, डोरी सांस के बंधे बम भोला रे। जीव जीव है, शिव जीव है, शिव जीव है, जीव शिव है, पाँच रतन के डोला ए, जाना तोला मोला ए। डोरी सांस के बंधे बम भोला रे, डोरी सांस के बंधे बम भोला रे, डोरी सांस के बंधे बम भोला रे, डोरी सांस के। बंधे बम भोला रे। भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। बोलिए राजा रामचंद्र की जय। आगू म भगवान हे, माता सबरी ह चरण पकड़े हे। माता सबरी अस रोइस, अस रोइस, अस रोइस, मुख से वचन नहीं फूटत हे, लेकिन रोवई कम नहीं होत। देखो, बिकट रोइस सबरी ह, अतका रोइस सबरी ह, अतका रोइस नहीं त भगवान के नहीं पाद प्रक्षालन हो गे, पाँव धोवा गे, इतना रोइस सबरी। लक्ष्मण कथे, महाराज, ये लोटा के पानी उल्टा दिस होही का डोकरी ह कहिके। भक्त अउ भगवान के बीच में नहीं बोलना चाहिए, लक्ष्मण समझाइस ओला, चुपचाप रहते हैं अभी, है ना? ये प्रेम हे, सबरी के प्रेम हे। गोड़ ल धरे हे, मुड़ ल उठा के भगवान राम के सुंदर मुखारबिंद के जब दर्शन करिस ना सबरी हा, सरसिज लोचन बाहु विशाला, जटा मुकुट सिर उर वनमाला, श्याम गौर सुंदर दो भाई, अउ सबरी परी चरण लपटाई, है ना? चरण में हाथ हे, मुड़ ल ऊपर करके देखत हे सबरी हा राम के मुंह ला। अरे तोर सुंदर मुखड़ा ला प्रभु जी, देखो सबरी के भाव देखो। अरे तोर सुंदर मुखड़ा ला प्रभु जी, अरे हिरदय में बसा लेतेंव राम। रघुराई मोला अपन बना लेते राम। रामचरित मानस में दू झन महिला पात्र होइस दाई, एक झन पथरा बन के पर रिहिस अहल्या। कतक बड़ गलती कर रिहिस जानथो नहीं, है ना? वैसे गलती नहीं, कोई नहीं करना चाहिए। हाँ, आज भी वैसन गलती करे होही, स्त्री ला सम्मान के दृष्टि से समाज में नहीं देखे जाए, ततक झन गलती कर रिहिस हे, पथरा बन के रोए, है ना, पथरा बने बने फील जा रहा है वो पथरा, अहल्या। हाँ, वो कहे कि भगवान, कभू ये भोरहा में रद्दा म रेंग देते परमात्मा, भोरहा म तोर गोड़ ह नहीं मोर मुड़ में लाग जातिस महाराज, त मैं धन्य हो जातेंव, कहे। है ना? भाव देखो, नारी पात्र, दू झन नारी पात्र, एक सबरी, एक अहल्या। हाँ? अहल्या घलो रोए, कहे प्रभु, अरे कभू भोरहा मा मोर मुड़ मा पाँव ला मड़ा देते राम, रघुराई मोला चरण मा जगा देते राम। सबरी अउ अहल्या के जो भाव हे, गोस्वामी तुलसीदास जी महाराज व्यक्त करथे। भगवान राम के शकल ला देखत हे, चेहरा ला, मुखारबिंद ला देखत हे। सुरता आगे, एमन जंगल जंगल घूमत आहे, खाए होही त नी खाए होही भगवान, है ना? हाथ ला धरिस भगवान के, देख, है ना? उठिस धक्का लगा रहा, हाथ ला धरिस। कइसे करथस सबरी कथे, चल महाराज हमर कुटिया म बइठबे कनक, है ना? भक्त के मान ला रखे बर नहीं, भगवान राम ह नहीं ओकर कुटिया म प्रवेश करिस दाई, देखो। त संत मन कहिस, वो कुटिया कुटिया नहीं, वो कुटिया आश्रम हे, जेमे सबरी जइसे भक्त रथे ना, वो कुटिया में तो राम ला आनच परही। वइस राम हा, है ना, हाथ ला धरे हे, कभू कभू नहीं, वो कुटिया के वो कोंटा म लेग जाय। एकर बइठबे का महाराज? नहीं, एकर गंदा हे महाराज, ये मुड़ा म आ जाय, मुड़ा म। सबरी प्रेम में इतना विह्वल हो गे रहय, रोज दिन दाई हो, एक तीर में कुनिया रहय कचरा मन ला, है ना, कुनिया रहय नहीं, तिही म लेके बइठा दिस ले, बइठ। भगवान घलो बइठ गे। हैं? भगवान घलो बइठ गे। भक्त बइठारिस ना तो बइठ गे भगवान हा, भक्त के मान ला रखिस। अरे प्रबल प्रेम के पाले पड़कर, अरे प्रभु को नियम बदलते देखा। अरे अपना मान टले टल जाए, पर भक्त का मान न टलते देखा। जिनका ज्ञान बिरंच शंभु सनकादिक से न संभलते देखा। अरे उनको बाल सखा मंडल में लेकर गेंद उछलते देखा। भगवान भक्त के इतना प्रेमी हे, है ना? भाव के भूखा हे भगवान। एक बात निवेदन करहूं दाई हो, जब बजार में जाथो ना त सरहा टमाटर ला घलो नहीं भाव करके लानथो, लानथो त नहीं लानो? तो भगवान हे। हाँ, भाव के भूखा हे भगवान। भगवान राम बइठे हे, भगवान राम बइठे हे, त संत मन कहिस वो प्रेम के कारण बइठे हे। अरे ताही अहीर की छोरियन, छछिया भर छाछ पे नाच नचावत। भगवान कृष्ण कन्हैया नहीं नानचन रहिस हे, 4-5 साल के, गली में घूमे नहीं, त सब नहीं गोपी मन, तइसने बेटी मन, बहिनी मन नहीं, कहाँ कन्हैया आत रे, आ जाए, काय ले नाच न ते नाचथा ते बढ़िया लागथे, अइसे कहा कन्हैया ला। तो काय रोज दिन फोकट के नचवाथो न, कहीं दोन लो। तो का मांगे दाई कन्हैया? प्रेम मांगे वो। कन्हैया कहे, तुमन रोज नचवाथो, कुछ नहीं देव मोला। त वो कहे, गोपी मन हा, हमर मन कर तो दूध दही नहीं हे। का हे? छाछ। छाछ मतलब होथे दाई मही। एक ठो हम मही लाने डूंग के, ले कन्हैया पीस के तन कन्हैया नाचे। भगवान नाचे, कामे नाचे? प्रेम में नाचे, है ना? प्रेम में नाचे, गोपी मन के प्रेम में नाचिस भगवान हा। आज सबरी माता के प्रेम में भगवान कचरा के ढेर में बइठिस, है ना? सुरता आगे, तुमन जंगल जंगल घूमे हव राम, कहीं खाए नहीं होहू, त मोर घर तो छप्पन भोग नहीं हे, राजा दशरथ के घर में रथे तइसन। कांदा कुसा हवे, खाहू? राम कहिस, जउन प्रेम से खवा दे माँ, हम खाबो कहिस। हैं? तब गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखिस गा, कंद मूल फल सुरस अति, अउ दिए राम कहूँ आनि, अउ प्रेम सहित प्रभु खाए, अउ बारंबार बखान। बोइर नी खवा हे, बोरहम मत रहो, हैं? बोइर नी खवा हे वो। कंद मूल फल सुरस अति। भगवान राम ह ना जेठ के महीना में गिस सबरी के आश्रम में, है ना? वो तो हमर जइसे भक्त मन के भावना हे, जे बोइर ल खवाथन, है ना? अउ सीना ठोंक के घलो कथन, खा हे बोइर ल कहिके। लेकिन मानस में नी खवा हे भाई, बोइर नी खवा हे, है ना? लेकिन हमर भाव ये हे कि राम ला सबरी बेर खिला हे, वो हमर भावना हे। अउ हम भाव से कथन, अउ सीना ठोंक के कथन, कि सबरी राम ला बेर खवाइस, बेर ला खवात रहय, तब वो दाई अब्बड़ मीठ हे वो, अब्बड़ मीठा हे वो, अइसे कि बखान बखान के खावत हे, है ना? एक दिन के बात हे, है ना? लंका विजय के पश्चात नहीं जब घर अइस नहीं, त रसोई बनिस कथे, जेमे कोन कोन रहिस हे? कौशल्या, सुमित्रा, कैकेयी, सीता माता, है ना, उर्मिला, मांडवी, सुकीर्ति, सब झन रसोई बनात रहिस कथे। अउ भगवान राम ला बइठार के नहीं परोसिस कथे। अनमनहा खाय राम ह, है ना, 56 प्रकार के भोग ल लान के मढ़ा हे। 56 प्रकार के भोग आगू म माढ़े, भगवान राम अनमनहा खात हे। कौशल्या पूछिस, बेटा, मने बने नहीं मीठा हे का गा? बने में नहीं मीठा हे का? राम कथे, माँ, बुरा ना मानो तो एक बात जरूर कहूँ मैं, हाँ। अरे जेन स्वाद वो सबरी के जूठा बोइर में रिहिस दाई, ये 56 प्रकार के भोजन में नहीं रिहिस। ये बड़ाई करिस माता सबरी के। माता सबरी देत जाय बोइर ला, मन में सुर, है ना, मन में भाव जागिस कि भगवान राम ला मैं बोइर खवात हूँ, वो ह न संकोच में नहीं, कड़हल घलो मीठे कहात होही, कसल घलो मीठे कहात होही, तेकर ले नहीं, एक घाव अपन चाबे अउ राम ला दे देत खा। वो नहीं प्रेम से झोंके दे दाई, खाय वो। खावत, उही कर खड़े रहिस कोन ह? लक्ष्मण जी महाराज। लक्ष्मण कहे, तहूँ खाबे? लक्ष्मण ल कहिस, तहूँ खाबे लक्ष्मण? ले, खा ले एक आध ठन तहूँ। एक ठन बोइर ल दिस, लक्ष्मण ह अइसे धरिस कथे, अउ धर के नहीं उल्टा हाथ से फेंकिस कथे, ते द्रोणागिरी पर्वत में जाके संजीवनी नामक बूटी बनिस, जे एक भक्त के नहीं भाव के अपमान करिस, ओकर कारण लक्ष्मण जी महाराज ला शक्ति बाण लगिस। एकरे सेती कहे, कोनो भक्त के ना अपमान झन करो, भक्त के भाव से मत खेलो, कहे भगवान राम। बड़ बखान बखान के खावत हे, माता सबरी ह अपन संतान बरोबर खिलावत हे। अब मोर समय हो गे तइसे लागथे गुरुजी। भगवान राम खात हे, माता सबरी खिलात हे। आओ एक भजन बोलिए राजा रामचंद्र की जय। भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। एक दिन उड़ जाही ये तन के सुवना रे। तोर दो दिन के काया, तैं छोड़ जगत के माया। रामे भजन ला गा लेबे भैया, तर जही चोला रे। हरि भजन ला गा लेबे दीदी, तर जही चोला वो। एक दिन उड़ जाही तन के सुवना रे, एक दिन उड़ जाही तन के सुवना रे। तोर सुंदर सुंदर काया, तैं छोड़ जगत के माया। तोर दो दिन के ये काया, तैं छोड़ जगत के माया। राम भजन ला गा लेबे भैया, तर जही चोला रे। हरि भजन ला गा लेबे दाई, तर जही चोला वो। एक दिन भजन ला गा लेबे भैया, कर जही चोला रे। हरि भजन ला गा लेबे दीदी, कर जही चोला रे। एक दिन उड़ जाही ये तन के सुमना रे। बालकपन ला खेल गंवाय, जवानी म गरब गुमान रे। आही बुढ़ापा तोर रे संगी, करही तोला हलाकान रे। ओ, बालकपन ला खेल गंवाय, जवानी म गरब गुमान रे। आही बुढ़ापा तोर रे संगी, करही तोला हलाकान रे। कहाँ तैं जाबे काला बताबे ना रे, कहाँ तैं जाबे काला बताबे ना रे। तोर दो दिन के ये काया, तैं छोड़ जगत के माया। तोर दो दिन के ये काया, तैं छोड़ जगत के माया। राम भजन ला गा लेबे भैया, कर जही चोला रे। हरि भजन ला गा लेबे भाई, कर जही चोला रे। एक दिन उड़ जाही ये तन के सुमना रे, एक दिन उड़ जाही ये तन के सुमना रे। तोर दो दिन के ये काया, तैं छोड़ जगत के माया। तोर सुंदर सुंदर काया, तैं छोड़ जगत के माया। राम भजन ला गा लेबे भैया, कर जही चोला रे। हरि भजन ला गा लेबे भाई, कर जही चोला रे। राम भजन ला गा लेबे भैया, कर जही चोला रे। हरि भजन ला गा लेबे भाई, कर जही चोला रे। ए दे कर जही चोला रे, ए दे कर जही चोला रे, ए दे कर जही चोला रे। भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। प्रेम में ताकत है दुनिया को झुकाने की, प्रेम में वो ताकत है दुनिया को झुकाने की, वरना क्या जरूरत है श्री राम को सबरी के जूठे बेर खाने की। का जरूरत रहिस हे? खइस भगवान ह। संत मन एकर कई झन मन व्याख्या करिस। ये दोहा के हे, कंद मूल फल सुरसि अति, अउ दिए राम कहाँ आने। कंद काला कहेन, जोन जमीन के अंदर रथे। मूल काला कहे, जोन जमीन से जुड़े हुए ऊपरी भाग ला, अउ फल काला कहे, सो टिलिंग में रथे। अगर हमर जीवन ला मोर महतारी बाप हो, येला नहीं तीन भाग में विभक्त करन न, त तीन ठन भाग होथे, एक ठन बचपना, एक ठन जवानी, एक ठन बुढ़ापा। भगवान राम ला बचपना, जवानी, बुढ़ापा, ये तीनों ला अर्पण करे हे। कोन हा? सबरी हा। पूरा जीवन ला अर्पण कर दिस सबरी हा। एक भाव अइसे भी समझ सकथन कि सबरी अपन पूरा जीवन ला, बचपना, जवानी, बुढ़ापा, पूरा जीवन ला भगवान के चरण कमल में समर्पित कर दिस, तेकर सेती भगवान आइस। अब भगवान हा आके ओकर घर जूठा बेर खाइस। दूसरा माध्यम ले समझे के ये प्रयास करन हम हा कि कंद का हे? त संत मन कहे, है ना, भगवान ला आनंद कंद कथे। ये भगवाने हरे कंद, है ना? भगवाने कंद हो गे। भगवान ला आनंद कंद कहे दाई हो। आनंद के कंद हे भगवान हा। अउ मूल का कहे? राम जनम सुख मूल कहे। राम के जनम हा सुखों के मूल हे, है ना? मूल हे वो। अउ फल? भरद्वाज महाराज, भरत जी महाराज के बीच में चर्चा होइस। त भरद्वाज महाराज कहे, "तहीं फल कर फल यह दरस तुम्हारा।" है ना? जीवन भर जतक भी कर्म करे हो भरत, सत्कर्म करे हंव, भगवान के भजन करे हंव, ओकर फल न राम के दरस रे किहिस। अउ राम के दर्शन के जो फल हे, वो भरत जी महाराज के दर्शन हे किहिस। तो ये तो, है ना, तेरा तुझको सौंपता, है ना, क्या लागे है मोर, है ना, ये सब भगवान के, भगवाने ला सौंप देना ही ये भक्ति हे, यही सबरी रूपी भक्ति हे। गोस्वामी तुलसीदास जी महाराज कहिन कि कंद अउ मूल अउ फल, ये तीन प्रकार के चीज ला, है ना, तीन प्रकार के चीज ला भगवान ला अर्पण कर दो। ये मत कहो कि हम बचपन में भगवान के भक्ति नहीं कर सकन, है ना, किए जा सकथे। जब ध्रुव प्रहलाद जैसे बचपना में भक्ति करके भगवान ला पा सकथे, ये मत सोचो कि जवानी में भक्ति नहीं किए जा सके, जवानी में भी भक्ति करे जा सकथे। ये मत सोचो कि बुढ़ापा में भजन नहीं किए जा सके, है ना? अरे 84 लाख योनि ला भटक के मनुष्य के तन पाहन, लेकिन भगवान के भजन ला हम नहीं कर पान ना, तेकर से नहीं दुर्भाग्य संसार में ये जीव के लिए अउ कुछ नहीं किहिस। सबरी दोनों हाथ जोड़ के खड़े हे किहिस, महाराज, मैं अधम ते अधम अधम अति नारी, अउ तिन महा मैं मंद मति मंद अघारी किहिस। महाराज, मैं नारी जाति हूँ, अधम हूँ किहिस। एक बात याद रखू दाई हो, नारी मन अधम नहीं होय, है ना? सबरी किहिस अपन आप ला। जब भी भगवान के चरण कमल में जाओ, भगवान के द्वारे में जाओ, अपन आप ला एकदम छोटे बना के रखो, है ना? हिमालय पर्वत की ऊंचाई कैसे पता चलही दाई हो? जब वो खाल्हे ले गुजरबे तब पता चलही, है ना? त हेलीकॉप्टर में चघ गे, ऊपरे ऊपर उड़ा गे त काला जानबे? वो परम पिता परमेश्वर ला अगर जानना है, त ओकर चरण कमल में बैठ के दोनों हाथ जोड़ के बस अतकी कहो, परमात्मा, जो कुछ है वो सब तोर। भगवान रिझ जथे किहिस, है ना? रिझ जथे भगवान, हाँ। अब भगवान ला रिझाए के एक ठन, है ना, मंत्र दिस। कोन ह? सबरी ह कि भगवान से प्रेम करो, भजन करो, भगवान के भजन करो। अउ भजन कैसे करना है आज के युग में, हूँ बतात हूँ मैं, है। अरे मन की मनौती मार लो, बस हो गया भजन। अरे आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन। तो आओ, मोर वाणी में किसी भी प्रकार के त्रुटि होइस होही, जो बालक कहत ओ तरी बाता, सुनहि मुदित मन पितु अरु माता के भाव लेके क्षमा करहो। पीला बत्ती के संकेत है, एक भजन पश्चात मंच से सादर विदा होबो। बोलिए राजा रामचंद्र की जय। तेरे दरबार में एक बात अजब सी देखी, इनायत की नजर सब पर एक सी देखी। दिल में तू राम नाम का दिल में तू राम नाम का, अरे ज्योति जला के देख, आएगा मेरा राम जी, दिल से बुला के देख। दिल में तू राम नाम का, दिल में तू राम नाम का, अरे ज्योति जला के देख। आएगा, आएगा, आएगा मेरा राम जी, दिल से बुला के देख। आएगा मेरा राम जी, दिल से बुला के देख। दिल में तू राम नाम का, दिल में तू राम नाम का, अरे ज्योति जला के देख। आएगा, आएगा, आएगा मेरा राम जी, दिल से बुला के देख। आएगा मेरा राम जी, दिल से बुला के देख। किस्मत के ताले खोलना सब उनके हाथ है, ओ भगता सब उनके हाथ है, ओ भगता सब उनके हाथ है। एक तेरे कष्ट मेटना पल भर की बात है, ओ भगता पल भर की बात है, ओ भगता पल भर की बात है। खुशियों से झोली भर देगा, खुशियों से झोली भर देगा, जरा दामन बिछा के देख। आएगा, आएगा, आएगा मेरा राम जी, दिल से बुला के देख। आएगा मेरा राम जी, दिल से बुला के देख। हारे का साथी राम है, यारों का यार है, ओ भगता यारों का यार है। कौशल्या का ये राम तो सुनता पुकार है, ओ भगता सुनता पुकार है, ओ भगता सुनता पुकार है। चरणों में मेरे राम के, चरणों में मेरे राम के, दो आंसू बहा के देख। बोल राजा रामचंद्र की जय। ले चलो माता राम, हाँ, एक कना कष्ट करहूँ, गारी मत दो, ताली बजवाथे कहिके। है, आन गाँव ला ले हो, घेरी बेरी बूता करवाथे, अइसे मत कहो भाई, है। चल जोरदार ताली बजाओ मोर राम लला के लिए। 22 तारीख के आवत हे तेकर लिए, अउ जोरदार जयकारा लगा होई। जय जय श्री राम। आवाज के साथ है, आवाज के साथ बढ़िया खा पी के बइठे हो, है ना? हमर मन के जी पोट पोट भला करत हे। जय जय। ले ना वो झगरा लड़े बर होही तो हाथ ल लमा लमा के आवाज ह 10 घर के ऊपर ले जाथे, जाथे नहीं? अउ जय जय श्री राम के हम का हे वो, ना पैसा लगता है, ना खर्चा लगता है, अउ जय जय श्री राम बोलिए, बड़ा अच्छा लगता है, है ना? तो चलो, जय जय। नी जो जी आओ दादा, ज्यादा ले भाई लेखन। चलो, अभी करपुर के अपने कहा तो तइसने करके। दोनों हाथ को ऊपर उठा लो, एक दूजे को दोनों में मिला लो। रुक तो गा, रुक तो गा। कोन पैसा लिखत हो का भांची मन हा? कोन पैसा लिखत हो ना, नी उठाए हाथ तिकन 50-50 फाइन मारो तो चलो। और जोर से जयकार लगा लो। सियापति रामचंद्र की। अउ का कहना है? नसीबा तेरा जाग जाएगा, नसीबा तेरा जाग जाएगा, नसीबा तेरा जाग जाएगा, नसीबा तेरा जाग जाएगा। दोनों हाथ को ऊपर उठा लो, एक दूजे में दोनों को मिला लो और जोर से जयकार लगा लो। नसीबा तेरा, नसीबा तेरा, नसीबा तेरा जाग जाएगा, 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 नसीबा तेरा जाग जाएगा। बोल राजा रामचंद्र की, बोल शंकर भगवान।